अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी में भली कार मां हां मुबशिर सोलंकी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरान सां ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। ईरानी क़यादत बेताबी सां डील चाहे थी पर चवण खां डिॼे थी। वाशिंगटन में ख़िताब कंदे डोनाल्ड ट्रंप दावा कई आहे त ईरानी क़यादत डील जो चवंदी त पंहिंजे माण्हुनि जे हथां मरंदी। खेनि डपु आहे त जे डील न थी त अमरीका हथां मारिजी वेंदा। ईरान अमरीका सां ॻाल्हियुनि जी तरदीद करे छॾी। ईरान जे परदेही वज़ीर अब्बास इराक़ची चयो आहे त अमरीका सां का बि ॻाल्हि ॿोल न पई थिए। अमरीका मुख़्तलिफ़ सालिसी ज़रिए पैगाम उमारे रहियो आहे पर सालिसनि ज़रिए पैगाम मोकिलण ॻाल्हियूं न आहिनि। अब्बास इराक़ची वधीक चयो आहे त ईरान जूं आला अख़्तियारियूं तजवीज़ जो जाइज़ो वठी रहियूं आहिनि। जंग जो मुस्तक़िल ख़ात्मो ऐं नुक़सान जो अज़ालो चाहियूं था। पाड़ेसरी मुल्कनि लाइ पैगाम आहे त उहे अमरीका सां वेझो रखनि। अमरीका ईरान खे वधीक सख़्त हमलनि जी धमकी ॾेई छॾी। व्हाइट हाउस जी तर्जुमान कैरोलिन लेविट चयो आहे त ईरानी क़यादत शिकस्त तस्लीम न कई त वधीक सख़्त हमला कया वेंदा। 5 ॾींहनि जे टाइम लाइन में वाध थियण जो फ़ैसिलो सदर ट्रंप ई करे सघे थो। व्हाइट हाउस जी तर्जुमान वधीक चयो आहे त ईरान ग़लत फ़हमियुनि खां बचे। ईरानी प्रॉक्सीज़ खे कमज़ोर करे रहिया आहियूं। ख़िते में तेल जी क़ीमतुनि खे मुस्तहकम बणाइण लाइ कोशिशूं वरितियूं पिए वञनि। अमरीका ऐं इसराइल ॿिनि ईरानी अॻुवाणनि खे पंहिंजे टारगेट लिस्ट मां कढी छॾियो। ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर मोहम्मद बाक़िर ऐं परदेही वज़ीर अब्बास इराक़ची जा नाला आरज़ी तौर लिस्ट मां हटाया विया। परदेही ख़बरूं इदारे जी रिपोर्ट मूजिबि अहिड़ो फ़ैसिलो जंग जे ख़ात्मे लाइ आला सतही जी ॻाल्हियुनि खे नज़र में रखंदे कयो वियो आहे। अमरीकी सदर चीन जे दौरे जी नई तारीख़ जो ऐलान करे छॾियो। डोनाल्ड ट्रंप 14 ऐं 15 मई ते बीजिंग जो दौरो कंदो। ट्रंप चीनी सदर शी जिनपिंग खे वाशिंगटन जे दौरे जी दावत ॾींदो। अमरीकी सदर चयो आहे त हू सदर शी जिनपिंग सां गॾु वक़्तु गुज़ारण लाइ पुरजोश आहे, जंहिंखे हू शानदार ऐं यादगार मौक़ो सम्झे थो। मौसमियात खाते पारां सिंध में अॼु खां गजगोड़ सां बरसात जी ॻकथ थी। हैदराबाद, जामशोरो, दादू, लाड़कानो ऐं कंबर शहदादकोट में वसकारे जो इम्कान। सखर, घोटकी, शिकारपुर, जिकाबाद, सांगड़ ऐं टंडोलायर में मींहुं वसंदो। कराची में छंछर ऐं आचर जे ॾींहुं गड़े सां बरसात जो इम्कान ज़ाहिर। राधण वेझो जवाबदार घरवारी खे छुरियूं हणी क़त्ल करे छॾियो। ॻोठ वाघा मोरी में 2 ॿारनि जी माउ मिसमात रेशमा पंवर बेदर्दी सां क़त्ल। ॻोठाणनि जवाबदार मुड़ुस ग़ुलाम नबी पंवर खे पकड़े सीहड़ पुलिस हवाले करे छॾियो। मक़तूला जो लाश इस्पताल मुंतकिल। इस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बैदि वारसनि हवाले।